तेरी का धोळा दिन लिकड़े कती है। अच्छा, बड़ी निंद्रा सोण लाग रही है। हेलो, ए शालू, ए शालू, ए शालू। के आ, ए! खड़ी हो। सुणती कोनी तन्नै? न्यू बता, सोण की किसने कही थी? 3 बजे तो आए थे, आके काम लाग जाती, हैं? किसी बात? बड़ी फटकार कै सोवै है, सुख चैन की निंद्रा, निंद्रा सोवै है। दादी, थक रही थी मैं। के कर दिया तन्नै थकण नै? पाड़ फोड़ कै आई थी उनकै। पहली बात तो मैं तन्नै नाटी थी ना, नाटी थी ना, अक इस थोपड़ा नै लेकर घर तै बाहर मतना जाया कर। तेरै बात समझ में ना आती, अक तू मन्नै फद्दू ला रही है। सौदा के है तेरा? वा दादी बुलावण नै आई थी, न्यू बोली, बेटी, तेरी चाची के आसंग कोना, काम करणा पड़ेगा, मैं तो ज्यां तै गई। चुप! जुबान नै भीतर राख, ना तो हलक में हाथ देकर बाहर खींच ल्याऊंगी। के? खड़ी हो। खड़ी हो ले, किमे बिगड़ ना रहा है तेरा? हाँ, किमे बिगड़ रहा है? खट्टा जोए। आध घंटा तो रोण में लगा देगी, के काम करे थी या? या स्पीड तै सारा काम करेगी, तू देखिए। अपणी खाट नै ठाओ। ठा देगी यही खाटां नै। बाहर लिकड़। तावली चाल, बाल्टी ठा, होद में तै पाणी काढ़ अर गायां नै पाणी प्या। छानी बे, गोबर टाल, और फिर बताऊंगी। 5 मिनट दूंगी बस, 5। माए, ए माँ। डंगर भी भूखे तिसाए बैठे सैं कि चली गई? माँ, ए माँ। देख ले, फोटू नै लेके बैठ गई। माँ, तेरे तै मन्नै कै बै समझा राखी सै, हैं? बीते दिनां नै क्यों याद करया करै तू? बेटा, या के बात भूलण की सै? इस भगवान नै कितना बड़ा अत्याचार करया म्हारे गेली। के बिगाड़या था मन्नै इस हराम का? अरे मेरे साथ क्यों होया इसा? क्यों? भगवान के आगे किसे की चाल्या करै माँ? इतने दिन लिख रखे थे उसके। छोटे नै छोड़ के तो उसकी माँ चली गई थी। अर बेरा ना वो सांप कुण सा काल बण के आया, छोरे नै वो ले गया। पर जब म्हारी चालती ए कोन्या, तो तू क्यों रोज रोज ही तस्वीर नै लेके बैठे है? क्यों अपणा जी दुखी करै? अर तन्नै देख के मेरा जी दुखी हो ज्या सै। बेटा, मन्नै सब तै बड़ी गलती तो या कर दी। वा मेरी बेटी। तू न्यू बता, उसका के सै घर में? अर तन्नै तो राजी होणा चाहिए, अक अपणे घर नै आराम तै रह सै वा। आड़ै रहवै तो किसके सहारे उसकी जिंदगी कट्टै? ना तेरा भरोसा, ना मेरा। हाँ बेटा, एक बात तन्नै मैं बताऊं, औलाद हो ना आंख्यां के आगे तो माँ बाप की, दादा दादी की, परिवार की, हर सदस्य की उम्र लांबी हो जाया करै उन्हां नै देख देख। जै मेरी बहू मेरी आंख्यां के आगे होंदी ना, आज मन्नै उसमें मेरा पोता नजर आंदा। मैं उसनै देख देख के और जी लेंदी 2-4 साल। ए माँ, बाळकपण में ब्याह करया था, अर तन्नै बेरा कोन्या कितने चाह तै करया था। हम के नू चाहवां थे अक वे कदे म्हारे तै दूर रहवैं, पर इब होणी सै, म्हारे कर्म सैं। बेरा ना कुण से जन्म का कुण सा पाप म्हारे स्यामी आया सै। अरे बेटा, इब तो मेरे पोते की बहू भी सिवासण होगी होगी, बड़ी होगी होगी। हे माँ, इब हमने के लेणा देणा उसतै? वो अपणा राजी रहे, हम अपणा राजी। देख, इंसान तो चाहवै बहुत कुछ सै, पर उसका नसीब वो ऊपर आळा तय करया करै, अक उनकी जिंदगी में के होणा है, के नहीं। पर मैं तो माँ सिर्फ नुए कहूँ हूँ, तू रोया ना कर। देख, तू रोंती दिखे है ना, मैं भी कमजोर पड़ जाऊं, पर तू नु चाहवै है अक तेरा छोरा। ना बेटा, ना। चल, भीतर चल, रोटी खा ले। देवर, देवर। हाँ भाभी। खड़ा हो ले नै, दोफारा हो रहा है। ए भाभी। रोटी बना रखी है, चल रोटी खा ले। बन गई के रोटी? हाँ, बना रखी है, चल। एक काम कर तो भाभी, मेरी रोटियां तो रहण दे, पहली दादी खातर घाल दे टिफिन में। देवर, तेरा रोज का हो गया यो, तू पाछे रोटी खा है, पहले उनकी लेके जा है। बिराणा घर रोज रोज अच्छा कोन लाग्या करे। इसमें बिराणा के हो था भाभी? सै तो दादी अपनी भी, हाँ, बात अलग सै, चाचा कान रहवै है। न्यारा घर, न्यारे बारणे हैं, नू कोई ना सोचे के तू उनकी सेवा खातर जावे है, सब न्यू सोचेंगे जमीन का लोभ मांडे है। लोगां का के मुंह पकड़या जा भाभी, लोग तो 70 बात बनाण के हों हैं, लोगां की इतनी नहीं सुण्या करदे। तन्ने मेरी कोई बात ना माननी देवर, घालूं हूँ दादी के भी रोटी, चल आजा पहले तू खा ले। तेरे तै बताई तो भाभी, मैं फेर खा लूंगा, पहले दादी के घाल दे रोटी। तू कोन्या माने, ठीक सै घालूं सूं। खामखा लोगां की भड़क ले जा भाभी तू, कदे कदा मेरी भी मान लिया कर। भाभी। हाँ। भाभी, वो सीताराम नहीं सै, वो गेल पड़्या करता मेरे। हाँ। उसके जाके आया था और उसने म्हारी सालू खातर बहुत बढ़िया रिश्ता बताया सै। उम्र में तो सालू तै 1 साल, 1.5 साल छोटा सै वो, पर लेकिन नौकरी बढ़िया लाग रहा है। पागल है के तू? तेरे दिमाग में कीड़े पड़ रहे हैं? किस किस का उजड़वा होगा? अरे जो एक का ना बसा सकती, वो औरां का बसा लेगी के? रहण दे दिमागदारी करण नै। अरे ना पड़ी रहण दे आड़ै। भाभी, नू बता नै फिर, याड़ै पड़ी पड़ी बेचारी साबत उम्र करेगी के? अर म्हारा बेरा ना, हम कै दिन ती इसके सिर के ऊपर रहांगे, पाछे इसका कौन वाली वारिस है, कौन संभालेगा इसने? अर म्हारे जींदे जागते इसने इसके घर बार की कर द्यां हां, इससे बढ़िया भाभी के बात सै? मैं न्यू कहूँ हूँ, घणा दिमाग मत ना चलावे, ठीक सै? जिनके माँ बाप मर ज्या सैं ना, वो बालक भी इस धरती पर रहे हैं। कदे न्यू सोचता हो अक तेरे ताईं गाड़ी गुरड़ रही है, तब भूल जाए इस बात नै। ना। गाड़ी तो अपने हिसाब तै गुरड़ेगी। नू तो मैं जाणू सूं भाभी, तू भी भला ए चाहवै सै इसने, नू सोचे है तड़के नै काल नै कोई और इसके ऊपर आफत आण पड़े, म्हारे हाथ तले तै सै, पर जो जिम्मेदारी। फिर तो वो बात समझदा तो कोन्या, थारे के हो रहा है दोनुआं के, हैं? तेरी छोरी नै समझाऊं, वा समझ के राजी ना, तन्नै समझाऊं, तू समझ के राजी ना। तू न्यू बता, उसनै ब्याह देंगे, चल तेरी बात बड़ी करूं हूं, मन्नै के दुख सै, ब्याह दे। दुख तन्नै होगा, जूत तेरी छोरी के लागेंगे, मेरे कोन लागे। वो पाछे की बात ठीक है, पाछे की अर आगे की इब बता दी। तो या धोली लिख ले इस बात नै तू। या धोली साड़ी में, धोले लत्त्यां में मैं इसने देखूं सूं भाभी, मेरा रोणा लिकड़ जाए, मैं किसके आगे रोऊं, उस आगे रोऊं अर तो वा टूट जा, तन्नै के मैं समझाऊं तो भाभी तू धमका दे है। फिर कौन करेगा इसकी खातर के मैं सोचेगी, तू ना सोचेगी तो और कौन सोचे? हाँ, मैं तो सोचना होगा ना, जब मैं आप सोच लूंगी, बखत आओगा ना, मैं आप बता दूंगी। इतने इसनै पड़ी रहण दे आड़ै, मत ना गुलामी घाल तू। इस बात नै खत्म कर दे, अगर रिश्ता रास्ता करना है, तो समझ गया? ठीक सै भाभी, तन्नै जो कह दी, मन्नै तो वाए मंजूर सै। और के करूंगा? भलाई भी इस बात में है। अब तू मान लेगा, मानना तो छोटे बाप का कोन्या होवै। मन्नै किम्मे ना बचणा, कदे न्यू सोचता हो अक मेरा कोई फायदा है, तो मेरा कोई फायदा कोन्या। अर तन्नै अपणी छोरी की जिंदगी खराब करणी है, बर्बाद करणी है, इसती लाल बाणा पहराणा है, तो मेरे बाह में पहरा, अपणा के है? लग जा भाभी, मैं क्यों बर्बाद करया चाहूंगा, एक बाप सूं आखिर। हर जब कह तो दी, तेरा फैसला सै वो मन्नै मंजूर सै, मैं टाल मार दूंगा, नाट दूंगा। जिनके धोरै गया है ना तू, वो तेरा फायदा कोन्या देखते, उनका अपना फायदा पावैगा किमे न किमे, समझ गया ना? तो तू एक बात हिसाब लगा ले, विधवा छोरी और कोई छोटे बालक का क्यों देगा, हैं? अर उम्र का भी डबल पावैगा ना, जब जाकर कोई अपनावैगा इसनै। कदे न्यू सोचता हो कि मेरी तो जवान लौंडा तैयार खड़्या, अर मैं अपनी गेल्यां भेज दूंगा और न्यू कर दूंगा और वो कर दूंगा, ऐसा कुछ ना हो। कोन्या सोचता मैं इसी यो लगा देख यो। ठीक सै भाभी, मैं कोन्या सोचता, मैं सीताराम नै नाट दूंगा। ये बात नै, इब बाहर कती मरी ही मान ले, दो रोटी घाल दे, जगा ले तो भूख लाग रही सै, एक दो रोटी सकैंगी। तो सक के पाछै खा ल्यूं, बिना सके कित तै खांगा भाभी? हाँ तो बैठ ही। बैठ जाके तो हटेगी, जांगा भीतर बैठ। ले, हटगी। ये रे, किसका फोन घूं घूं करे सै? खा लिए रे इसने फोन नै तो। खाए तो कोनी, जद इतनो बड़ो खड़्यो है। एक बात बताइए, मेरे भाई को फोन आवे तो ना उठावता जोर क्यों आवे है? अरे तो के सारी हाण फोन पे बैठ्या रह सै वो, उन और किमे काम कोनी के? काम तो जद उधारा लिएड़ा पीसा देगो ने, जद करेगो, और किमे काम सरकण दे के तेरे बरगो। इसे करोड़ 2 करोड़ रुपये ना दे, 10-15 हजार रुपया पे इतने फोन करे है, जै लाख एक रुपये ले लूं तो वो घर ने बैठ जा के। तेरो बरगो था जा ने, तो घर ने मन्ने बैठा रहे कि मन्ने कर दी ना न्याल, वो और आ जागो उन और कर दिए न्याल उरे, घर ने बैठा ले। हाँ, सारा कुणबा लिया ना तेरा भाई तक के हो आड़े, आड़े जीम जागा सब क्या है ना वो, 10-15 हजार रुपया ऊपर उसने भी लेना हो रही है। अरे तू तो जिम्मणे लाग रही सै, छाती पर थड़ावा हो रही मेरे। देखिए, बोलना नहीं आ रही है, जिम्मण मैं लाग रही हूँ, तू जीम गयो मेरे भाई का पीसा। ओ, पीसे, पीसे, क्या हो गया? कितने के जिमाए दिए? अरे जरूरत थी तो ले लिए, तभी तो सारी उम्र हो गई अरे जिम्मण लाग रही। जिब कोन देख्या के उसका भी हिसाब ल्यूं ना, तो भी कई लाख रुपये बने सै, वो 10-15 हजार रुपया ले जिबे तो गिणा दे है। हाँ, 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 सांस ले ले पहली एक बार और पाछे बोल। पीसा खा के होगो, कुंगर सो होई है या को तेरी माँ का जम्मी होगो, के खा हो तू? अरे जाम्या था मेरी माँ ने तो मैं इसा, अर गाभरू कर दिया, अर तेरे पल्ला ला दिया, जिंदगी मेरी खराब कर दी। ओहो हो, पल्ला ला के तो बहुत जोर को काम कर दिया तेरी माँ ने, जब भी मेरा पल्ला बोझ में रह गए। अरे पल्ला तेरा बोझ मरदा हो ना मरदा हो, पर तन्ने मेरा सर जरूर भारी कर दिया। आई है जिब की चिक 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 बंदे कोनी होंदी तेरी। चिक चिक चिक, नागिन थोड़ी हूँ। अरे सै, नागणे सै, अरे डसगी तू तो मेरा बढ़िया आली। डसूंगी तन्ने, अर घणो भारी हो रे ना खोपड़ो, भिड़ा ले शीशे कर ले। और किमे? फिर तू न्यू सोचा है तेरे भाई के 10-15 हजार पूरे हो जाएंगे के? तू तो पूरा हो जाएगो ने, मन्ने उठे शांति मिल जाएगी। पिलसण बंधवाओगी दिखा विधवा, मन्ने मरवा के कुआं घेटी में गुट्ठा दे दे सुत्ते के, नू तो तेरे बड़ में आऊं कोनी। घेटी में गुट्ठो दे के मारती ने तो तेरी माँ ही मार देती जापे में, ओ कहीं आ जातो तू बड़ में, जद कोनी आया तू मेरा हो कि तू बड़ में। ये कम बोल्या करे और कम खाया करे, सतुन्नो रखा कर शरीर को। देख कुकर बड़ बड़ के तार बरगी होंदी आओ सै। तेरो क्यों कालजो बड़ा है? बड़ेगा। अरे खाओ भी अचर घाण काढ़े सै, अर इस तरह हो रही मरण ने तू। तू काम ही ऐसा करे, तन्ने देख देख के सूख गई मैं। तन्ने देख देख के तो म्हारा पड़ोसी तो ही सूख गए। इसी कलियारी आ रही है तू, तेरी चा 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 है ना, तीसरा घर ते ही जा है। सूख्यो तो तू ही कोनी, पड़ोसी तो बड़ा है रे। मन्ने देख के गाल में निकलूं ना तो रुक्क पाटा, फलाने की बहू, फलानो कोनी क्या ही काम को। ओहो, फलानो, फलाने की बहू, फलाने की बहू सै हुई, भीत के सारे जने तो पोस्टर लगा रखा है, इसी सै तू। पाछे भी दुनिया लखावे है, और तेरे कानी देखता इसा का माथा हांडी फूट जा, बैरी। और पीसा दे दिए, नहीं तो निकलवाना होए मन्ने। ओहो, पैसे के तू छाती पे धर के लिकड़वा लेगी के? मशीन सूं मैं, एटीएम मशीन सै के दे के हाथ अर ले पैसे काढ़ लिए। देख मेरी जबान दिखे ना ओड बड़ी। ओड कोनी, ओड सै। तेरा भाई की भी ओडे जबान सै। संपत्ति आ गयो, मरे तो कोनी जामता ही। लुगाई सै बेरा ना भाई, मेरे बंडाणी थी के यार। देखियो, बोले ही जागो के आऊं के? आऊं सूं। बेटी, क्या की सोच में बड़ रही है? कुछ ना बाबू, बस मैं बैठी थी। बेटी, चुपचाप क्यां तै रह्या करे? थोड़ा बेटी, किमे माड़ा हा बोल बतळा लिया कर तू बेटी नू। किस तै बोलूं बाबू, हैं? बेटी बात माँ भगवान ने छोड़ी ना। बाबू ने मेरे टेम ए कोन्या, उसने दुनियादारी की पड़ी है। और कोई इस घर में मेरा है कोन्या, किस तै बोलूं मैं? बेटी, तू के सोचे है? मन्ने क्याहें का कोन्या बेरा। मैं तेरी आंख्यां में तेरे सारे मन की बात पढ़ ल्यूं सूं, पर करूं के, दोनों मजबूर सां। अर मजबूर आदमी की कोई मांग नहीं होया करती। बाबू, मजबूर तो मैं हूँ। क्यों, लुगाई जात हूँ, कोई सहारा कोन्या। अर बाबू, तम तो मन्ने ढंग तै राख सको हो। इस घर में भी मेरा हक है, सब क्याहें में मेरा हक है, थारी बदौलत। पर तमने अपनी भाभी दिखे और उसके बालक दिखे, और कुछ ना दिखता। थारी बेटी मरो जीवो, किसे ने फर्क ना पड़ता। बेटी, ठोड़ पड़्या पत्थर भार्या होया करे से। तने जाण से इस बात की? अर एक बात बता, इस घर ते न्यारा म्हारा घर कुण सा है? इन घर क्यां ते न्यारे म्हारे घर के कुण से हैं? कौन से घर के बाबू? बेटी। नाम नाम के हैं। इस घर में मेरी हैसियत नौकर ते बढ़कर ना है। अरे नौकर भी दिहाड़ी तो ले कम ते कम महीना दिन, तनख्वाह का तो हकदार हो है। मैं तो वा भी हकदार कोन्या। अर तू अपनी देखे ना बाबू, सारा दिन खेत कमावे है, के मिला बदले में? तेरी छोरी ने दो सूखे टूक ना मिलते। बेटी, जब तू ना हो ना, भगवान इसा बोल मेरे मुंह ते क्यों कढवावे से, लेकिन जब तू नहीं होती ना, मैं एकला बेरा ना के कर जा, लेकिन मजबूर मैं आड़े सूं, अक मन्ने तू दिखे से, हाथ मेरे आड़े कट रहे से, मन्ने तेरी जिम्मेदारी दिखे से, ज्यां ते चुप सूं, मजदूरी करण लाग रहा सूं, ना तो मन्ने किस चीज की कमी से जब मैं हिस्सा मांगण पाऊं तो, लेकिन वो हिस्सा मन्ने बेरा है, मेरी बेटी म्हारे जीवन का किस्सा खराब कर देगा। तो बाबू, भगवान ने इसी मजबूरी म्हारे ते क्यों दी? मेरी माँ ठाई, वे ठाई, इस तै अच्छी तो मन्ने ठा लेता। अरे, तू एक बात बता ना, होणी होण ने बण्या करे, अर काल का टाल नहीं होया करता है। काल ने मेरी आ जाएगी तो मेरी कौन भला ले जाएगा? बराबर में तो नहीं लिकड़्या करती बेटी, बुरा टाइम हाँ के लिकड़्या करे। आज तेरी परीक्षा की घड़ी है, के बेरा तड़के ने तेरा यो त्याग तेरा काम आ जा। थोड़ी बाट देख ले, लीमी खींच ले, नरमी ते काम होया करे से, हर जगह गर्मी नहीं दिखाया करते। तू तो स्याणी से, समझदार से, बातां ने ढकणा भी जाणे से, टाइम पे बोलणा भी जाणे से, इनने के लखण से? कोई बात ना, न्यू कहा रे, पाणी का धड़ा हो, तिस नहीं बुझावेगा, आग तो बुझा ही देगा। ठीक से बाबू, हैं? कुछ ना कहती मैं तो। मन्ने तेरे ऊपर फकर से बेटी, तू मेरा गुमान से, अक मैं तेरे ती बहुत कम समझाऊं और तू फालतू समझ जाए। इसी औलाद सबकी नहीं होती से बेटी, बड़ी स्याणी। अर न्यू क्यूकर आड़े एकली बैठी रही तू? चल, चल भीतर चल, मन्ने बेरा तन्ने रोटी भी ना खा ली हो, खड़ी हो, चल रोटी खा मेरे आगे, मन्ने भी खुआ। ले, हो गया नुकसान, पाणी में पड़ गी या घड़ी। अच्छा। तड़कै भिवानी जाऊं जिब दे दिए, ठीक करवा के ल्याऊंगा आंदा। ठीक से, ठीक, फिर नई ए ले आइए, के ठीक करवाओगा इसमें? हाँ, नई ले आइए, 3000 रुपया की घड़ी आ रही है, नई ए ले आइए, थोड़ी सी जबान हाले तेरी तो। सस्ती क्यों ना लेके आया, जब तो तन्ने भी महंगी चीज भावे है। खूब ज्ञान है तन्ने तो, महंगा रोवे एक बार और सस्ता रोवे बार बार। ठीक से, तू छोड़ इन बातां ने, मैं तो तन्ने एक बात बताऊं थी, आज माँ ने ना शालू के कसूते मारे। हैं? हैं के, खाट पे दे दे कै। अरे तू राजी होगी, बताण लाग रही है। फिर राजी होके के बताऊं थी, तन्ने बताऊं के घर में न्यू न्यू हो रहा है। बता ली यार, तू उड़े खड़ी रही, छुटवाई भी कोनी के? मैं क्यों छुटवाऊं पागल, मेरे गला में और घंटी घलवा दे तू, मेरा और मारे माँ। मारे रे, जान तै तो मारे रे कोनी, मार दे रे थप्पड़, दो थप्पड़। मन्ने तेरे तै सौ बै समझा रखी है, उस छोरी ने ना सेध्या करो घर में कोई भी, ना तो काम खातर, और तन्ने बेरा कितना बड्डा पाप लाग्या रे, बिना माँ की छोरी से। तू तो इस तरह कहण लग रहा है, जणू माँ तो मन्ने कही हो कि इसका मारया कर। इब अगली काम ना करेगी तो छितेगी। क्यों, काम क्यां तै ना करे? कुछ काम ना करती वा, सारे काम हमने करने पड़े हैं। और मैं ना कहूँ, माची सौ बै मारे उसके, आड़ै खामखा मन्ने और कूट देगी, ऊपर तो सारा काम मेरे पै करवावेगी। बहुत बढ़िया सोच है तेरी, इसे मारी ना छुटवाई के तन्ने। अरे माणस काम का प्यारा हो है, ना कि चाम का। देख श्याणा, जब माँ उसका मारे, जी तो मेरा भी भतेरा बळे है, पर मैं किमे कह ना सकती। कह ली थमने। अरे जिसा इस घर में उस छोरी गेल व्यवहार होणा लाग रहा ना, इसा तो किसी मांगणे खाणिए गेल भी ना करा आदमी। तो तू भी समझा के देख ले गुरु माँ ने, तेरी ये मान ले तो। समझाऊं भी कोनी हूँ, हैं? समझा समझा के छिक लिया मैं। रोज की कहूँ माँ, ये काम अच्छे कोनी, लेकिन माँ का तो पत्थर का रा आवे कोनी, सीधी नरक में जागी, देखिए तू। तने बेरा कीड़े पड़ के मरेगी। तने बेरा पाट गया ना, माँ ना माने, तो म्हारे ते भी मतना कह्या कर, क्योंकि म्हारी भी ना माने। जब खुद की छोरी की नहीं मानती, तो म्हारी कित तै मानेगी? ठीक से, ना मानेगी तो मान लेगी, ना माने, कै दिन और ना मानेगी। 6 महीने साल पाछे इसके फेर हम चली जागी, पाछे रे फेर थारा नंबर लाग्गा, कदे थम राजी हो रहे हो, थारा नंबर तो आवे कोनी। या छोरी उरे थोड़ी बैठी रहेगी पीढ़ा घाली। ए श्याणा, तन्ने एक बात बताऊं, न्यू तो माँ भी ठीक करण लाग रही है। जब माँ ने उसतै न्यू कह राखी है कि तू बाहर मत हांड्या कर, तो क्यों जा है? उसमें लिहाज शर्म नहीं रह रही। कसम कर दी, हांडै बाहर, शर्म कर ल्यो किमे, बाहर हांडै सै, ओड़ बालक सै, खेलैगी खावैगी, अर चाचे ताऊ चली जा तो के बिजली पड़ जा है? घर का आदमी घर का जाया करे। किमे ना जाया करे, कोई किसे का ना होया करे, ठीक? बहुत बढ़िया, कोई किसे का ना होया करे। इसी इसी छोरी अपने घरां रह ना तो ये बढ़िया सै। तेरे या बात क्यों ना पल्ले पड़ती? अब मेरे तै किमे कहने की कोई जरूरत ना है। थम चाहे सारा कुणबा एड्डी चोटी ती का जोर लगा लो, लेकिन मैं उस छोरी तै हमेशा उसकी गेल खड़्या था, खड़्या सूं और खड़्या रहूंगा। तो जा, जाके अपनी माँ ने समझा ले, उसका सिर माथा फोड़्या कर, मेरे तै किमे ना कह्या कर, ठीक? मैं तो या चाली घेर में, अर ले पकड़ तेरी घड़ी, आपे ठीक करा लिए। देख के जोड़ बे जी ना आई रहो हूँ। बताओ, अभी राजी होगी माँ ने म्हारी। अरे कम तै कम धमका दे रे माँ, मेरे ती कह ले, इस तै ना कहो बेचारी तै। ज्ञान तो कोनी इतना। माए। हाँ। जै नाखूनां की सफाई होगी हो, तो मेरे कानी भी ध्यान दे ले। के ध्यान दे लूं बेटा, तू मेरे धोरे ना रह। इस घर में एक और अड़ंग है, उसकी और सफाई करनी है। अरे मैं तो इब तो पहले कर दियूं है, जरा समय साथ ना दे रहा। इब तो समय अपने गेली ही माँ। एक रिश्ता ल्याया, रिश्ते का मार गोली, पार्टी ल्याया सूं बढ़िया आली। अच्छा? हाँ, अर उनका कोई दिक्कत कोनी दूज बर की। फिर हमने के फायदा है? फायदा माँ, रुपये पूरे पूरे 5 लाख देंगे। 5 लाख इसके अड़ंगे के? हाँ, पार्टी इसी मिली है। घणे पीसे आली है के? घणे पीसे आले तो कोनी, पर उनका लुगाई का टोटा सै, लुगाई कोनी उनका। रिश्ते होणे बंद हो रहे हैं उनका तो कुणबा में। अच्छा? हाँ। ये तो 10 भी दे देंगे। ना माँ, इतना भी ब्योंत कोनी अगल्या का। ब्योंत देख के रपी मांगे सै मन्नै। अरे ये भी बड़ी मुश्किलां सी करेंगे किसे पर ठा ठू के। म्हारा भामें कित तै ल्याओ, कुएं में पड़ो, हमने 5 लाख मिल जाएंगे ना। अच्छा, पहले रपिए और पाछे ब्याह करवावांगे, ब्याह के पाछे माला घलवावांगे। टोर दे, इब या फुट्टी आंख नहीं सुहांती। बस उसमें एक कमी है छोरा में, थोड़ा हा कुबड़ा है। अड़सियो निशान होया करे, कुबड़ा कहंदे उसने। फिर तन्ने उसकी गेल्या रहना है कि मन्ने रहना है? जिन्हें रहना है, उन्हें भेज देंगे। सही। अपने का कूब ठीक कर लेगी। हैं? आप ठीक करी जाओ, अपना तो आलसा धू जाएगा। अपना तो मैं न्यू कहूं सूं, मेरे तो भीतर बड़ूं सूं जिब या स्यामी दिख जा, जो काम याद हो न वे और भूल जाऊं। भाई, तू तो इसने तड़के सांझ देखे है, तेरी माँ ने देख, सारा दिन भुगते है इसने। और मैं न्यू चाहूँ हूँ, कोई भांजी ना मार दे, इस तै पहले इसने आड़े तै भेज दे। भांजी चाहे कोई किम्मे मार दियो, यो रिश्ता ना टूटे, पार्टी इसी सै। अर माँ, मन्ने पहले बता दी कि दूज बर है, उनका कोई आट कोन्या। बेटा, एक बात तो कहनी पड़ेगी, तेरे जिसे बेटे जो सारी मायां ने मिल जाए, तो घर का आला धूंते वार कोनी लागे। माँ, के करूँ, तेरा पालोड़ा हूँ, तेरे संस्कार तो आवेंगे। अर माँ, और देखी जागी, ये 15,000 मेरे साले तो जरूर देने सै। खा लिया उसने तो फोन कर करके, और फिर मैं बताऊंगा। इन्हें दबा दोगे? ना माँ, काम करना पड़ी रहेगी, क्यों दबावे सै? अरे बोले भी और ढाल है, अय्या भैया कैया। नहीं, नहीं, परा न गई है, देश जा है, नी न तै गई, नी न छोरा ने ब्याह। सोची मखा माड़ी लंबी है, छोरे के साथ चालती सुथरी लागेगी ना, तो भाइयां की सो भाई, इसकी बोली में मूत जितना स्वाद नहीं। एक बात बता यार, गेली चालदी सोहनी भी लागे है, ऊं सूखा लठ बरगी सै। हैं? वो तो खान डांडा गडवाए दिया। वो तो खान पीन हाड हो जाए बाजी लुगाई का। हाँ, हाड, हाड, हाड सै इसमें और के सै के। हे बेटा, इब तो गोडे कती रह लिए। काम करने की कहूँ मैं तेरे तै कदे, अरे बैठी रहा कर, मैं अपने आप ने देख लूंगा। ठीक है। और? मौसा राम राम, दादी राम राम। राम राम बेटा, राम राम। बेटा राम राम। न्यू अचानक किस तरह आने हुए? बस मैं तो किमे काम आया था, अर कसूती दुविधा में फंस रहा हूँ। बोलो ना बेटा, के काम सै? जिसे साथ रे श्यामी सा। मौसा, कहण में तो म्हारा कुणबा है, लेकिन मन्ने कहण थोड़ी शर्म आवे है। वो मेरी भाण सालू का सौदा करण ने तैयार हो रहे हैं। सौदा? कौन है? कौन करा है? दादी, तमने तो बेरा है, संदीप और उसकी माँ, वो के देख के राजी है उसने उस घर में? या किसी बात करण लग रहा है? उनकी छोरी सै वा, इसा कर्म थोड़ी करेंगे वे। छोरी नाम नाम की है मौसा, और किमे ना है, वो तो जूतियां की धूल समझे उसने। छोरी उनकी सै ना, तो बहू इस घर की भी सै। अर बेटा, बात छोड़ दे, जिब तै या बात सुनी है ना, बस मेरे बर्दाश्त ना हो रही। तू एक काम कर, मेरी बहू ने मेरे घर ने लिया। तेरा दिमाग ठीक सै माँ? उसने आड़े की ढाल ल्यावां अर किसके सहारे ल्यावांगे? मेरी बात सुन बेटा, जो मन्ने कह दी ना, वो तन्ने करना पड़ेगा। के बेरा किस हाल में होगी। मौसा, मैं आपका आगे हाथ जोड़ू हूँ, उनकी इंसानियत तो मर ली, लेकिन थारी तो जिंदा होगी। आखिरकार थारे घर की बहू है, थारी इज्जत सै, बहुत घणी खराब माटी कर राखी उनने उसकी। अरे बहू जब तई थी, जब तई म्हारा छोरा जिंदा था, इब म्हारा कोई हक कोन्या उसके ऊपर। आगले के बालक सै, किम्मे करो वे। हक सै, सै क्यों कोनी? अर किसने हटा दिया हक? हैं? मेरा पोता ही तो गया सै, पर मेरी बहू तो सै ना जिंदा। वो इस घर में आवेगी, अर उरे रहेगी म्हारे साथ। माँ, फिर नू थोड़ी होया करे। गाम आळां ने के कहेगी, के जवाब देगी? अरे, जवाब ने तो भाड़ में गेर, उसके हाड बेच देंगे, उसकी के बेरा कड़े खराब माटी होवेगी, अर के बेरा के होवेगा उसके साथ, कम से कम म्हारी आंख्यां के आगे तो रहेगी। घणा दुख सै मौसा उसने, मैं तो हाथ जोड़ू हूँ, लियाओ, कुकरे भी किमे भी करके ने लियाओ, अर चाहे हमने किमे जवाब देना पड़ो, बस उसकी जिंदगी सुधर जाएगी। हमने दुनिया की कोई परवाह कोन्या, आगी समझ में? हमने सिर्फ अपने बालकां खातर जीना है। अर तू जावेगा अर लेके आवेगा उसने। ठीक सै माँ, काढूंगा किमे समाधान। समाधान नहीं, मन्ने मेरी बहू इस आंगण में चाहिए। बस, मन्ने कह दी ना, ना तो देख लिए फिर। तम सोच के देखो, जब वो उसका मोल लाण लाग रहे हैं, उसने बेचण लाग रहे हैं, तो सारी जिंदगी उसकी कितनी खराब माटी करी होगी। वा आड़े आके ना, और उसकी आत्मा तो हमने आशीष देगी। गलत तो करण लाग रहे। हाँ बेटा, तू ठीक कहे, अर भला हो तेरा, जुग जुग भला हो, जो तन्ने आके म्हारे ते या बता दी। बस, इब मैं उस घर में किसी हाल में भी ना छोड़ूं। दादी, मेरे धोरै तो बस यो एक आखिरी रास्ता बच गया था, जब हार थक के आया हूँ। नहीं, जी तो मेरा पहले भी करा था अक थारे ती सारी बात बताऊं, लेकिन जो आज बोल मौसा के हैं ना, इन बोलां के डरदे ना आया मैं। बेटा, वो किसे पत्थर दिल सै रे? अरे वो इंसान सै के राक्षस सै? अरे कीड़ी मकोड़ी ने भी कोई कोनी सतावे, अर उनने तो एक बेटी सता राखी सै, नरक में सड़ेंगे वह। ठीक सै बेटा, तू जा, देख लूंगा मन्ने के करना के ना। बेटा, चाह पानी? ना, बस तम यो काम करो। बेटा, सोचण में टाइम व्यर्थ ना करे। देख, न्यू कहा करे हैं, किसे तिसाए ने भी पानी प्यावांगे तो आत्मा आशीष देवेगी। अर वा उस गोच में तै, उस नरक में तै लिकड़ जाएगी ना, अपने घर में सूखी रोटी भी खाओगी ना बेटा, तो भी उसकी आत्मा ना खुश रहेगी। तू ज्यादा ना सोचे। चिंता मत ना कर, जाऊंगा। देख बेटा, भीड़ पड़े जब अपने याद आया करे। इतने साल हो लिए तू इस घर ने संभाल रहा है, म्हारी जिम्मेदारी ओट रहा है, खेत क्यार का करे है, डांगरां का करे है, अर भगवान जाणे है, अपने सगे छोरे ते भी घणा अच्छा लागे है तू मन्ने। तो बस एक जिम्मेदारी और सौंपना चाहूँ हूँ तेरे ऊपर। जिम्मेदारी? किसी बात करण लाग रहे हो चाचा? खुल के बताओ ना, थारे खातर तो जी भी दे दूंगा मैं। बेटा, तन्ने तो बेरा ए सै, मेरा पोता अनिल जाया पाछे म्हारे दिन क्यूकर कटे हैं। अर बेटा, हम तो हमेशा ही सोचते रहा करते कि अपनी शालू बेटी ने अपने धोरे लियावां, म्हारा भी जी लाग जा। पर कदे ना कदे नू भी सोच लिया करते, वो अपने घर ने खुश होगी, ठीक होगी, उसमें राजी हो जाया करते। पर बेटा, आज एक बात की बेरा लागी, उसके घर के उसने बेचना चाहवें। फिर बाट किसकी देखो चाचा? एक हक तै तो थारे घर की बहू है वा, लियाओ उसने। लेता हूँ बेटा, पर किस हक तै? के कहूँगा उन्हें जाके? चाचा, देखो, दुखी ना हो एक तो तम। मेरे लायक कोई सेवा हो, जब मेरे कुछ करण तै इस चीज का समाधान होंदा हो, तो मैं तैयार हूँ। बस माड़ा मन ना करो। समाधान तेरे धोरे है बेटा, तन्ने आच्छी ढाला बेरा है। अनिल के जाए पाछे यो घर, ये जमीन जायदाद, सब किमे तेरा ए सै। तो हम नू सोचां हां, तू शालू नै अपणा ले, उसकी जिम्मेदारी ठा ले। हाथ जोड़ूं बेटा तेरे आगे, म्हारे तै वा नू दुखी ना देखी जा। हाँ बेटा, मैं भी झोली पसारूं तेरे आगे बेटा, बस जिंदगी में किमे ना मांग्या मन्नै। आज तू मेरा पोता होण का यो फर्ज निभा दे बेटा, जीवन स्वर्ग हो जाएगा मेरा भी। ठीक सै चाचा, जुकर तम कहो हो, मैं नू करण नै तैयार हूँ। पर एक बात बताऊँ चाचा, मन्नै भाई अनिल की जमीन, घर, उसकी जायदाद वा ना चाहिए। मैं उनके बिना भी शालू की जिम्मेदारी ठा सकूँ। मन्नै तेरे तै यही उम्मीद थी बेटा, यही उम्मीद थी। राम राम जी। राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी साहब, और ठीक सो? ठीक तो के सां जी, बस कोई चीज कई साल पहले आप मेरे धोरे तै ले गए थे, वो अमानत लेण आया हूँ आप धोरे। राम राम बाबू। के बात सै, जो बात मन में है, खुल के कहो, घबराणा किस तै है? घबराणा तो के है जी, मैं अपणी बहू नै अपणे घर नै ले जाणा है। हाथ जोड़ूं, भेज दो। के बात है, आज कुकर दीखगी थमनै या थारी बहू इतने दिन में के लेण आया सूं, हाथ जोड़ के आगे। अरे कदे मरे जिए की पूछी थी के थमनै इब ताईं? अरे आज तम इसनै लेण आगे। कित लुक रे थे? आज ताईं कोन्या आई दया, और आज ताईं हाथ ना जोड़े, हैं? या इस घर में थी आज ताईं। लुक ना रहे थे चौधरी, बस अपणी बेटी की खुशी के मारे चुप थे। हमने नू सोची, अक उड़ै वा किसके सहारे रहगी, ज्यां ताईं। पर आज इस घर में या सुखी कोन्या, ज्यां तै इसनै ले जाण आए हां। तन्नै के बेरा आड़ै दुखी है, आ गया उड़ै नै ठा कै नै। अर किसके ऊपर भेजां हम? अर जो था, जिसके गेली भेजी थी, वो ही मर रहा सै। अर इब के राह के रह गया? हम तो हमारी भाण का राह घाट घालां, दो रोटियां राह करांगे, अर थारै भेज के करां के? बेरा पाट गया, दुखी सै, क्यां की दुखी सै? दुखी तो उड़ै जाके होगी। उस टाइम मजबूर था बेटा, आज कोन्या। अर के कह, सहारा, सहारा ढूंढ के ल्याया हूँ। गुल्लू। यो कुण है भाई? तीसरा तेली। अरे मैं के जाणूं इस गुल्लू नै? अरे म्हारी भाण का हम फैसला करांगे ना कि तू। हम लियाए थे ना अड़ै तो ये म्हारी है या। जब न्यू ब्याह करणा सै, हाँ, तो मना कर देंगे, तेरी के सिफारिश लागेगी? तम बेचोगे के उसनै? बेचांगे। बेचांगे। 5 लाख रुपया में सौदा कर रखा तुमने। के कहण लाग रहे हो चौधरी साहब? सही कहण लाग रहा हूँ चौधरी साहब। देखो इनकै नै। वो तो हितेश नै सब किमे बता दिया मेरे तै आके। ज्यां तै आया सूं। अरे भाभी। बेचा खुची ना करां थे। हाँ, रिश्ता टोह्या था, हाँ। बढ़िया घर में टोह्या था। बस। अर मन्नै नू जिक्रा करा था 5 लाख रुपया तै ऊपर रुपया। मैं नहीं, चुप हो जा। मन्नै मेरी बेटी तै बात कर लेण दे। बेटी, तू तैयार सै जाण नै? बाबू, सुख तो मेरा नसीब में ना इस घर में होया अर ना उसमें। पर इब तो इन्नै थी कर दी, इब तो ये मेरा सौदा करण पे भी लाग गए। इससे बुरा तो मेरे गेली के करेंगे बाबू? मैं इनके साथ जाण नै तैयार हूँ। तो या तो बालक सै। चुप! आगे बोलण की कती जरूरत नहीं है। मैं जानबूझ के चुप रहा करता, मैं कहा, कोई बात ना, मेरी चुप्पी की गेल्या मेरी बेटी का भाग जुड़ रहा है, लेकिन तुमने नाजायज फायदा ठा लिया हमारी मजबूरी का। मेरी बेटी इस घर में जाकर राजी है ना, अर तो फैसला भी मेरी बेटी का ही चलेगा। अर तुमने के करी? दोनों माँ बेटा ने मिलके सौदा कर दिया मेरी बेटी का। के बात, कुछ कोन्या लागते के हम थारे? अरे इस घर में म्हारा भी तो हिस्सा होगा, कदे मन्नै अपने हिस्से का जिक्र करा भाभी? अर तमने, मैं तो, मन्नै शर्म आवै, तू मेरी भाभी है। अरे भाभी का तो मान सम्मान दर्जा हो यार, तेरे बेटे बराबर मानना चाहिए तन्नै मैं। अर तन्ने मेरे बालक बेचण पै लाग ली तू, अर गेल तन्ने अपना यो कपूत ला लिया। अरे के बात, भाई बाहण का कती ए रिश्ता भूल गया था के? किसने कहा बाबू, पत्थर है ये, ये ना समझे किसे का मन, किसे की भावना, रिश्ते नाते, वे तो इनका तर कुछ है ही कोनी। ठीक है बेटी, मैं भी इतना मैं सर मार मार के अपना माथा फटाऊं था, लेकिन किस उम्मीद में? इस उम्मीद में एक दिन ये दिन दिखा देंगे मन्ने। चौधरी साहब, मेरी बेटी थारे घर की लक्ष्मी सै, बहू सै थारी, काल भी इस पर थारा हक था, और जितना काल था, उसतै फालतू आज सै। या मेरी नहीं, या थारी ए बेटी थी अर रहेगी। बेटी, मैं कहण लाग रहा सूं, जा तेरे बाबू गेल्या, संभाल तेरे घर नै। आजा बेटी, तेरी दादी बाट देखे है, कितने साल हो लिए उसने तड़पती नै। मेहरबानी। होगी छाती सीली, कर लिया होगा तम दोनों माँ बेटा नै अपने मन का। माँ कहंदे हाणी आवै तो सै शर्म, पर माँ तन्ने सदा ए तेरी चलाई। अर जिस घर में लुगाई की चौधर हो ना, वो घर हमेशा उजड़या करे, सदा उल्टे काम करे, कदे अच्छे भी करे। मन्ने नू तो बेरा था तू इस छोरी गेल इतने अत्याचार करया करदी, पर मन्ने नू कोन बेरा था अक इतनी भी गिर जागी। इब रह लियो इस घर में, खूब ओड़े चौड़े होगी, हम तो जावां लिकड़गी। अर चाहे जीवंदे रहियो, चाहे मार भाव में मरियो, हम ना आवां कद्दे भी मुड़गी इस घर में। कुलदीप, कित जागा तू? कित्ते जाओ, थारे लेके चाहे मरो चाहे जियो। थारे कर्मा का सिला मिला है तमने। अरे सत्यानाशियो, पापियो, मेरा भी इस घर में रहण का इब कोई वजूद नहीं सै। मैं भी चला जाऊंगा, अपना जाके किते न्यारा कमठाणा टोह लूंगा। अर तम दोनों माँ बेटा रह लियो, आड़े क्यूकर रहोगे? अरे गिणे चुणे माणस ए तो थे, माणसां नै देख के एक दूसरे नै तम राजी कोना होए। के जीणे में जीणा सही हो? इसा दिन आओगा थारे आगे, तमने कोई सजा नहीं देगा, तमने थारी जिंदगी खुद सजा देगी। तम मौत नै ढूंढोगे लेकिन तमने मौत भी पनाह नहीं देगी। एक गरीब और मजबूर बाप की या बददुआ सै थारे माँ बेटे। लखाओ मन्ने, नीचे लखा ले। चाचा। नीचे लखा ले। चुप! पड़गी ठंडक कलेजे में। भाई भी जा लिया तेरा, अर तेरी बेबे भी जा ली, अर घणा बेचण का शौक सै नै, मन्ने भी बेच दे। ना जानी, यूं क्यों बोलण लागी है? होगी म्हारे पै गलती। गलती कोनी, गलता सै यो। तो हम सुधरण खातर तैयार हैं बेटी। हाँ। लुगाई के नाम पर कलंक है, माँ कहता भी शर्म आवे है। सैनी, कहण तो लाग रहे। अर मना ल्याऊंगा मैं इन्हें सारयां नै उल्टे, अर माफी भी मांग लूंगा। छो मनाओ, मानू म्हारी गलती है, अर बहुत बड़ी गलती, इस गलती की कोई माफी ना होया करे। पर सैनी, मैं तेरे तै माफी कोनी मिले माफी तन्ने। अर रह्यो माँ बेटा, धाप ली, मैं भी तारा हूँ। तो तू कित